जोहार संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। त संगवारी हो, हमन है ना, माँ अउ मैं दोनों झन चावल साफ करत रहे हवन एदे, है ना, अउ साथ में ना राम कथा भी सुनत हन मोबाइल में। मोबाइल ला मढ़ा दे हन संगवारी हो, एदे कना, मतलब दिखात हूँ मोबाइल ला ना, एकना मढ़ा के हमन सुनत हन एदे, है ना। त संगवारी हो, ब्लॉग में बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दूहू, है ना। त चलो संगवारी हो, चावल साफ करत हन हमन ह, माँ अउ मैं दोनों झन। गर्मी ह तो ऐसे भी बहुत बढ़ गे संगवारी हो, त हमन ह गर्मी में अउ का कर सकथन, एदे कुछु कहीं काम बस करत रथन। त एदे चावल साफ करत रही हमन अभी, है ना। संगवारी हो, 4 बज गे हेबे, शाम के 4 बज गे हे। देखो संगवारी हो, भागवत पुराण चलत हे, अब ये धान छीनत हे। अरे, अरे, कहना क्या चाहते हो? का कहते हो? चौनी मारत हे। चौनी मारत हे, चौर। चावल साफ करत हे। नी मारत हे, नी का है? चावल नी मारत। आथे नी मारे लो? पंखा ल बंद करा, नी देख। वैसन मोला आथे। भारत के प्रधानमंत्री कोन हरे? हैं? मोर पापा जानथे। अभी वाला ट्रेंडिंग में नहीं। नहीं। एकरे हमर गांव होई संगवारी हो, देख, जेकर चलत तेकर है। रामचरित मानस। का जनौला? नान चुटुरी कूद कूद के पार बांधे। प्याज रही? सूजी है। प्याज का कैसे होई तेला बता चल, प्याज का एंगल से लगे प्याज? हैं? तो कैसे प्याज कही देता? हैं? चलते पूछे, ठीक। हैं? एक आठी पूछना चलना है। नानुक लइका ह राजा रोवा डरे कहाय, नानुक लइका राजा संग खाय बर भैंसी दूध कहाय। हमर कहानी चले जाता है। मिर्चा हो। हाँ, नानुक लइका है, ये मिर्चा हरे। राजा रोवा डरे कहाय, तो कोई भी राजा खाए या ना खाए, कोई भी खाए, राजा तो नहीं, आंसू निकल जाथे तो रोना हरे। और नानुक लइका ह राजा संग खाए बर बैठे रहा तो माछी है। चल ते पूछ, ते पूछेगा, ठीक चल। हाँ। पूछूं का कथे अउ नी चाहे कथस। तो पूछना त नानचुक पूछे जा, बड़े पूछ, जनौला से तो रही का। भूत हड़बड़ आय। नारियर त आय, सूखा नारियर। तरिया पार में फट फीट, ओकर गुदा बड़ मीठ। का हरे, चल बता, 10 रुपया दूहूं, बता देबे ते। इही ना, वही हरे नारियल। भाटा बहू इही अच्छा के हे। जल हूँ पर मैं पानी नहीं हूँ, चिड़िया हूँ पर आकाश में नहीं हूँ। क्या कहिए? चल पूछ ना, पूछ ना। जावे ना तब अच्छा से। अउ पूछ ना। मोला कुछ नहीं आय। त आथेच का तोला? तोला आथेच का? पूछो का कथो का बात नहीं आय मोला कथस। नहीं बंद हो हे, बंद कर रहे। पूछ ना, चल ना, कोठी पूछ ना। भजन चला, खुला नहीं सुनाथे कहीं। भजन ला भी सुन ना, साथ साथ वीडियो भी बनत हे रे। भागवत सुनई मलन हे अभी। भागवत सुने म मगन हे अभी। त संगवारी हो, हमन ह चावल वगैरह साफ कर डरेन। अब शाम के 6 बज गे संगवारी हो, त खाना बनाहूँ अब। अउ माँ ह एकर बैठ के कांदा खात हे। ए दे, कांदा उसने रहे हों, तेला खात हे संगवारी हो माँ ह। अउ मैं ना आगी जलाहूँ करके, ए दे तीली काड़ी ला के रख डरे हों, अउ लकड़ी भी ला के रख डरे हों, छेना भी ला के रख डरे हों संगवारी हो। ओ दे छेना तको रखा हे ना। त अभी ना भात ह बचे रहिस संगवारी हो, सुबह बनाए रहे ना, ते बचे रहिस हे, त वही ला रोटी बनाहूँ। अभी के नाश्ता खाए बर रोटी बनाहूँ संगवारी हो, मोटा रोटी। ए दे चावल ह बचे रहिस तेकर, है ना, ए दे मोटा रोटी बनाहूँ, अभी साने नहीं हों। त संगवारी हो, चलो ब्लॉग में बने रहू। रोटी बनात हों मैं ह। मोटा रोटी अच्छा लगथे, हमन तो बड़ खाथन मोटा रोटी। पहली ठंड दिन में ना रोज सुबह सुबह ना मोटाच रोटी बनाए संगवारी हो हमन ह, है ना। सुबह के नाश्ता बर मोटा रोटी खाबे ना तब ठीक लगथे मस्त। अउ मोर यहाँ मोर हस्बैंड है ना चाय रोटी खाथे संगवारी हो, अभी भी लइका टाइप से चाय रोटी खाथे वो ह, है ना। त का करत हे तेला दिखाहूँ आप मन। दिन भर ना वो ह फ्री फायर खेलत रहिस हे आज। ये एकदम देखत हे, यहाँ दे, यहाँ दे। का दिखत? वहाँ दे। रैंक पुश करत रहे। ले। दिन भर खेलथे वो ह। अइले बंद करत हूँ। अंधियार में रहे रथे ह एकदम से। तो चलो संगवारी हो, रोटी बनाहूँ अभी। कोन कोन ला मोटा रोटी पसंद हे तेला कमेंट में जरूर बताहू। हमन ला तो अच्छे लगथे, हमन ह बनाथन। आप मन देखे भी हो मोर वीडियो में, हमन ह बहुत ही खाथन मोटा रोटी, है ना। तो चलो आगी वागी जला लेथों, ओला सान लेथों संगवारी, ओकर बाद आप मन से मिलथों। तो बड़ गे के थोड़ी ना जानत रहे। देखो संगवारी, ये देख, ये बनात हे। संगवारी हो, यहाँ ना ये मोला, ये का बनात हे? अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। बाल बनात हे। बोल, तन मारूं। ए, का कथे ला? अंगाकर फुटबॉल, रोटी। फुटबॉल बनात हे। अंगाकर रोटी। फुटबॉल कथे? अंगाकर रोटी। बाटी है, बाटी। तो बनी बनात हन हमन, पापा मैं अउ माँ खाबो। ते नहीं खास। मैं तो नहीं खाऊं, मैं ही खाता हूँ भात, ते बासी। चार झन खाथस ना जी? चार रोटी खाता हूँ मैं, चार रोटी। चार रोटी खाथे। बढ़िया तेल मिले हे का जाग दीदी, शुद्ध हरे। शुद्ध हरे, शुद्ध है। शुद्ध है, वह बाहर से आहे तेल। शुद्ध तेल है। कैसे हो नोनी? पसीना पसीना हो गए हस? गरमाथे त हे लगाना जानत हे, कूलर उलर। एसी लगाबो न रे दादा, घर बनाबो त एसी लगाबो। संगवारी हो, मोटा रोटी कोन कोन खाहू, तेला कमेंट में बताहू। त हम भेजवाबे पोस्टल ऑर्डर में। त जी। कोन कोन खाथो तेमन कमेंट में बताए करो। आज सब झन ला रांध के दूहूं मैं। एक दिन आजू संगवारी, सब कोई जितना भी सब्सक्राइबर हो ना, तेमन सब कोई आहू एक दिन, सब कोई ला भंडारा देबो। मस्त। हाँ। नेवता दे देथन पहली ले। अउ कमेंट में बताहू सब कि कब आहू तेला, तेकर हिसाब से यह रखे लगी ना वो दिन कार्यक्रम। कतिक झी कहू तेकर हिसाब से कुर्सी उर्सी टेंट वेंट सब लगाए लगही। भाई साहब, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब है नहीं? मोटा रोटी खाए बर? मोटा रोटी खाए बर। तेकर हिसाब से बनाए लगही ना। कै कै ठी ले एक झी खा डरही कि फिर एक ठी ले चार टुकड़ा करे लगही। का रोटी में? ये देखो कैसे बनाथे हे, दे। ऐसे बनाथे। हैं? त जी मस्त बनथे गोल एकदम। हाँ। वैसे नहीं बनाए। हम मालूम है, तेरे बाप को मत सिखा। मोटा रोटी। अउ का रोटी बोलथे ले? अंगाकर रोटी। अंगाकर रोटी कथे, अंगाकर। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, ब्लॉग के आनंद उठाओ और चैनल ला सब्सक्राइब कर दो, जेमन नहीं करे हो तेमन ह। परसा पत्ता वाला अलग लगथे। ओला हे का रोटी कथे ओला? पत्ता रोटी। पत्ता रोटी। पत्ता रोटी कथे, पत्ता। चूल्हा में बने हे दे। पुराना सियान मन रांधे उसने। हमर घर आए दिन दाई हमर कुम्हड़ा पत्ता में रांधतिस, नहीं तो हमर तुलसी चाउर हरे संगवारी हो। बड़ा कन छेना तुराए अउ रांधे। ये दे बन गे। रोटी बना डरिस ये दे। नहीं बने हे अभी, अच्छा गोल नहीं हुए हे। तो पूरा जोर जोर से दबाना। गोल रहथे तो अच्छा लगथे। मैं दबाऊँ का एक बार? एक बार में पूरा पिचकही। नहीं लगे। बना देथे। तो काम नहीं कर भाई। काम नहीं करा बे, बड़ तियार थस। नहीं तियार। हाँ। मनी प्लांट मन जलत हे का? काली हमन खाहन त एकदम कड़कड़ाक से कारिस पापड़ असन। मनी प्लांट ह पूरा ना, गर्मी मारे देखबे, एको कन पत्ता मन नहीं रहे, पूरा नहीं जल जाथे। कहाँ जात हस रे? कौन गाँव रथस ते हरे? तो पापा का नाम है? मैं नहीं जानू। हैं? मैं नहीं जानू। कौन जानथे त? हाँ? बइला बेचे हन। बेचे हो? ये नया सब्सक्राइबर है। ले बोल तो रे, कैसे बोलथे तोर चाची, कैसे बोलथे? मैं नहीं जानू। हैं? मैं नहीं जानू। तोर वीडियो ही ना देखबे यूट्यूब में। सीधा देखे डाल। यूट्यूब में ही, यूट्यूब में। जा तोर भाई तरफ लाबे रे, जा रे। सुशांत, नहा जात हस? कहाँ रे? तरिया नहीं, डबरी। डबरी कथे। अउ केवी पढ़थस? मैं केजी 2। हैं? केजी 2। केजी 2 पढ़बे? ले चल, जा। जा नहा के आबे, जा। आत्मानंद में। ले जा। आत्मानंद में पढ़बे, बड़े स्कूल में। फाइट पढ़ही। आत्मानंद सरस्वती। फाइट पढ़ही। आत्मानंद के खुले हे का? आ जाती खानी। वो अब गए, अब केजी 1 है, खुले थे स्कूल से घर के। कितने का खुली स्कूल है? स्कूल में नया नया है, इसको हायर सेकेंडरी स्कूल की है। अब वो कैसे होही? 12वीं। वो मन बंद होही? में कौन जाही का? 10-10 हजार लेथे लइका पीछे था। हाँ, तो मतलब सरकारी के नाम ला उही देथे का? आत्मानंद। हाँ, बने हे। सब जगह खुली अब तो इसने। सब जगह नहीं है, सूर्य गाँव में करो, हमारे गाँव में दूसरा जगह। आत्मानंद। ये ठेका जिंदा में कर देंगे, तो ए देख, एम ना तुलसी चौरा म जाथे, वो एती के ह, पूरा देखे, सब पूरा काला काला हो गए हे। नहीं तो थोड़ा चूल्हा ल ना, अब थोड़ा साइड करबे, अब फोड़बे नहीं। गलत जगह बना हे तो चूल्हा ल, एकर बनाबे अब बीच में, ये जगह। बीच में कैसे बना दूँ? अब वो जगह खाली है तो बड़ दिन के मोर रहे रहिस हे, एक मनी भुए हाथ दे भग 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 भरत हे। पाली जात आज लग जा रहतिस ना, कई साल हो गए। मड़ान त तावा ला। वाव, तो कहा जे बरत हे, थोड़ा ही होन देखना था हम। हाँ, तो बीच में तो पढ़ाई था। अच्छा, नाम बता दिस का? त, अउ कहाँ बाहर से थोड़े ही, विदेश से थोड़े ही। जाबे का पढ़ाए ला? चल दे, वो का होई। टूरा मन हे कर दिही, तोला परेशान कर दिही। ब्लॉग बना दे कही फिर। मार दिही मन। मारे नहीं, ब्लॉग बना कही कही। मार तो नहीं सके मन, वो जानथे। फिर फाइट पड़ जाही कही के। साहू सर से बात कर लेबे, ले भी। नहीं जाए कहाँ। तो सीधा बीएड कर दिही, बीएड कर ली जागृति में। यहाँ खुले हे बे। अंडा में, ओ बेकार हे, बड़ दूर, बड़ दूर रेंगे लगथे, बहुत दूर रेंगे लगथे। रेंगे लागित किसे करही, जाही गाड़ी में चल दिही, ओमे का बात हे? हाँ। कते कर? पहली पढ़बे फिर से हो। गाड़ी में चल। ये हे ना, बस स्टेशन तेकर से हदे से अंदर में हे बे। हाँ, ओ जानत हूँ, जानत हूँ। बस स्टेशन हवे, पाऊ वाले जाए वाला रोड पड़थे ना, ते डहन। हाँ, तो उही डहन ला तो बनाहू त भिलाई लो। अंदर अंदर। ट्रेन ऐसा पड़बे ले आधा पौन घंटा। हाँ। ट्रेन के चक्कर में खड़े रहे, का गाँव कथे? पाऊवारा। पाऊवारा। हाँ, पाऊवारा साइड बड़ जान ले खड़े रहे, मालगाड़ी की बड़ जान। त संगवारी हो, ये देख सकथो आप मन ह, आगी बर गे मोर, अब रोटी बनाहूँ, त रोटी बनात बनात, खाना बनात बनात तो ब्लॉग नहीं बना सको, त ब्लॉग ल ही कर खत्म करत हो संगवारी हो। अगले ब्लॉग में मिलबो, अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ये हाथे झूला झूला लइका असन करत हे, हाँ। चल, हो गया ना। तो चलो संगवारी हो, अगले ब्लॉग।